छत्तीसगढ़ी लोकगीत संगीत अउ आकर्षक लोक नृत्य हास्य कॉमेडी देखे बर आप मन लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदेही के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ संगे संग बेल बटन ला दबाए बर झन भुलाहू, ताकि हमर वीडियो समय समय में आप ला देखे बर मिले। हे दई, दई, दई। हे राम, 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 राम। वाह रे रोगहा, पीरा रोगहा। का दुख ला गोठियाबे वो? कइसे ढंग से हम जियत हन, तेला हम जानबो, हमर आत्मा जानही दई। तुमन हाँसथव रे लइका हो। ये दे मेला होथे कि मेला डहन गेन दई। ओ हो, वह 10-12 झन टूरी मन, एक झन टूरा ल मनमाड़े पीटत रहय या। टूरा ल पूछथों मैं, का गलती कर डरे लइका? त यह टूरी मन के मार खात हस रे, अइसे कहिके। त टूरा ह का कथे, "अरे चावल में दूध डालने से खीर बनती है और लड़की के सैंडल खाने से तकदीर बनती है," कहय। वाह रे खैटा, टूरी मन के सैंडल खाबे तेम तकदीर बनही रे घेटरू। तइसन ताय ओ, काला गोठियाबे। ओए दे मेला डहन गेन दई। हमर घर छोटे टूरा हे या, "मम्मी गैस फूक गले, मम्मी गैस फूक गले," कथे। जइसने फूक गल धरिस ऊपर डहन टंगा गे या। वह सोमनी के पानी टंकी म उतरे रहय रोगहा ह। मंदरस मन चाबे त पट ले गिरे रहय। तइसन ताय वो, आधा से सिराबे त खट्टा खाए के शौक ह लागथे वो। तुमन नी पतियाहू दई, महीना म दू बोरा अमली ह नी बाँचे। चिचोल ह नी बाँचे ते ह। ये दे, वह गुपचुप वाले कर चल देंव दई, गुपचुप पानी पीहूं कहिके। वो गुपचुप वाले, गुपचुप पानी ल अस के चुचुर, अस के चुचुर, अस के चुचुर। पेट ह अस के रग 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 करे, अस के रग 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 करे। वह पेट भीतरी हे, ते रोगहा लाते लात मारे या। तइसन ताय वो अलहने। अइसनेच वो, काला गोठियाबे। अई, ये ठगिया हरस का वो? अई, तो तुम्हारे आंखें नहीं दिखती क्या रे? ठगिया बोलती है। वाह रे, दुनिया भर के बोलबे रे, ते दुनिया भर के बोलबे। कभू तो सुलिंग लगा गोठियाते। त तोला नी दिखत होही। ठगिया, ठगिया करत हस का, तो सुकलाल असन दिखथन का रे? हाँ, तोर मुंह म आगी लगे नहीं तो, जसने पा तसने लड़त हस। अई नामे ला लेत हो तेकर बार मा दुनिया भर के हमला सुनावत हव। त हुरसे कस गोठियाबे। हाँ, त गोठियात हस हुरसे असन। ते हा गोठियावत हस। मारो नाच नाच के झगड़ा लड़त हे, अंगरी देखा देखा के झगड़ा लड़त हे। ते हा लड़त हस झगड़ा ला। फुसियाही नहीं तो आधा रात कुन दतौन ला करत हे आके हमर कना। तोला तो उहू ह नहीं सूझे। हाँ, तिही मारो घसथस का? खुशी में हम बासी खात हते हैं। तीन बार कोलगेट घसथन रे हम हा। हाँ, तीन बार घसत हस। अइसनेच वो, कभू सुलुंग लगा के नहीं, बने ठगिया हे कि ठगिया कहात हो, तुम्हार गुरु रे असन गोठियात हमर सन। ओसने नहीं कहात त। अई तो ओसने तो कहात हो बहिनी, बने सुली लगा गोठियात हो वो। खसवही नहीं तो मुड़ी ल खसवात हस। हाँ, हाँ, हाँ। अई, तोर दाई ददा ला कहीं नाम नहीं मिलिस, अउ करहा असन ठगिया नाम धर दिस। काला कथस? तोर दाई ददा ला नाम के हूँ वो। टार रे, हमू ल लाज लगथे रोगहा हा। कइसे वो? हमन का हे ये दे, हाँ। पांच बहिनी होत रहेन या। हाँ, होथो तो। हाँ, हाँ, ते हमर ददा हे या। हाँ, हाँ। हमर पापा हा। जान गो न ता। हाँ, गांव भर वहाँ ढिंढोरा पीट दिस गो, बाबू होही, बाबू होही, बाबू होही कहिके। अई, अई। फाट ले नोनी आ गेंव। हाँ। ठग दिस के, ठगिया नाव धर दिस। ओसनेच वो पहिली के सियान मन हा। मैं श्री देवी धरही के सोचे रहे हूँ। काजी छेरी लेड़ी कहिथस का रे? टार रे, धोखा ही श्री देवी कथों ता। हाँ, दिखत नहीं हे तोर थोथना हा। श्री देवी नाम ला धरावत हवस। तोर अब भुला गे। का होय हमर ते में? तोला कइसे फगनी कथे? टार रे, ओसने साहब पहिली के सियान मन हा वो। हाँ, हाँ, हाँ। ये दे हमर घर नाना हा वो। काला लाना लाना कथस? आजा बाबा हा, ममा के ददा हा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उही हा। आई। हमर घर नोनी ये दे फागुन के दिने के फगनी नाम धर दिस। आई, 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 आई। मैं बने ऐश्वर्या राय धरही के रहे हों। नाक ह बोहात हे, ठिकाना नहीं हे। अभी आई, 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 आई करत। हाँ, तोला भुला गे, तोला भुला गे। अइसनेच बहिनी, कभू सुली लगा के नहीं गोठिया। गुरेरे असन त मुरकेटे असन गोठियात रही। ये दे हमर गांव म अभी रामायण होइसे, त सब हम महिला मंडली मन राम राम सीताराम, राम राम सीताराम कहिके भजत हन। ए मुड़ी ल गड़ा के बइठे मुड़गड़ी का तरह। काला कथस या? रामायण होत रहिस त रे। हाँ, हाँ। सब सीताराम, सीताराम भजत रहेन, ते मारवा मुड़ी ला गड़ा के उंघावत रहे। त काबर लेबो या? काबर लेबो, काबर लेबो? अई काबर लेबो, काबर लेबो कहिथे? भगवान के नाम के तो चाबे ल दौड़ात रहिस हे। त काबर लेबो, काबर लेबो? ये तो भगवान के नाम ले म तोर का जात रहिस हे मेरे। तुंहर घर खाए बोजे बर हे, तेखर सेती हरे आय। हम इहाँ रिबिक रिबिक होवत हन, त मारबो त भांजबो रे। अई, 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 भगवान के नाम ला लेबे ठगिया, ते उन के दून मिलही वो, तोर कोठी भरही। काला कोठी भरही? अई। भात खवाए लग जाही ते ह। कइसे भात खवाबे रे? हमर जेठ के नाम हे श्री राम। अई? अई ले परेंव का या, थूथी मुथी, थूथी मुथी। हाँ, अब गाँव भर ला खवा दार भात ला ते ह। भगवान के नाम नी लेस रे, भोगबे ते भोगबे। काला भोगही, काला भोगही, काला भोगही? हाँ, भोगबे, भोगबे, भोगबे। काला भोगही, काला भोगही, काला भोगही? अउ कूद कूद के काला भोगही कहिथे? नरक में जाबे, नरक में ते हा। हम नरक में नी जान, नी जान, नी जान। हाँ, जाबे, जाबे, जाबे। हम नरक में नी जान, नी जान। हम नरक में नी जान। कामे जाबे त? हम टरक में जाबो। ओई, खासर ह नी मिलही तोला जाए बर। टरक में जाहूँ, टरक में जाहूँ कहाथे। बने त गोठिया कर वो। त बने त गोठियाथन का या? बने त गोठिया तो करत हस, टरक में जावत हस। अई ठगिया। हाँ, हाँ, हाँ। ए साल तो बहिनी कहीं ठिकाना नी परिस वो, बीमारी के नाम लेके। भई गे वो। हाँ, कहूँ तिन आ सकेन न जा सकेन बहिनी। हाँ, हाँ, अई हाँ। हमर गाँव में तो हांका परे रहे वो। कइसे? तीजा पोरा नी जाना हे, कहूँ तिन आना हे न जाना हे, अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। अई ते गे रेहेस या तीजा? काला तीजा जाबे या? अई। हमें तीजा जाबो, तिही दिन बाढ़ आही। अई, पूरा आ गे रिहिस वो? भारी बाढ़ते हे गो हमर डहन। अई, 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 कइसे? अई, हमर घर बड़े भैया आ रहा तीजा ले बर। हाँ, हाँ। त ये दे, वो डहन डोंगा नी चले कहि क्या? हाँ। दू ठन टरक के टील हवा भरा के लइस। अई? एक ठन में दीदी भांचा नहाक जाही, एक ठन में मैं नहाकहूँ कहि क्या? बने जुगाड़ करिस बपरा। अपन भूस ले नहाक गया। हाँ। हमन जइसने बीच में गेन, हवा खुल के रोगहा फोस, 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 फोस। अई, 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 अई। त उबुक चुबुक हो गेन ते हा। होइच के बहिनी, ओतेक दहरा म रहिबे ते हा। त अब टूरा उफले त मैं बूड़ों, मैं बूड़ों, त टूरा उफले दई। अई। त ये दे, उही डहन ले एक ठन भैंसी ह नाहकत रिहिसे गो। हाँ, हाँ। ओखर पूछू धर के नाहकेन त प्राण ह बाँचिसे ओ। बने या ठगिया। भगवान असन ओ भैंसी आगे ओ तोल बचाए बर। हाँ, हाँ, हाँ। अउ भैंसी के पूछी पुदगा देती त जात रहितेस रे। परान चले जातिस। हाँ। हाँ, हाँ, अउ उही डहन ले आ। हाँ। वो एक ठन गिंधो लात रहे हब्बड़। अई? वो रोगहा मुर्गा ल चुम के भाग गे। तो लाज नी लगे, गिंधो ल साला चुम्मा देवत हस। बाँच गे, धन तो गिंधो ल लिपस्टिक नी लगाए रहितिन, हमर घर दों दों ठोंक डारतिस। अई, अई। तैसन का करबे वो, होनी हरे वो, होनी हे। हाँ, हाँ, हाँ। कइसन लुगरा लास भाई घर ले? ए साल लुगरा नी लाएँव। तो काला लाहत रे दुखाही गतर चिन्हा। ए साल मच्छरदानी लाएँव। अई? ते मच्छरदानी ल कइसे करबे त वो? काहे बरसात में टेंगना कोतरी मन चाबथे टेकाए काम दिही, हाँ। गर्मी में भूसड़ी चाबथे तोड़े काम दिही कहे के। अतरे तो रोना ल पारो, जइसने पात तइसने गोठियावत हावे हमर कना। इही लुगरा वो? काला कथस? लुगरा इही हरे। 5 साल हो गे ते हा, एक ठन लुगरा ल इही ल पहिनत हन ते हा। तो लाज नी लगे? भारी कंजूस ताय हमर घर भैया ते हा। के दे दाई महतारी मन 5 साल ले ठोक लुगरा ल पहिरही रे, चेंदरी हो जाता सबो साल भर में। हमर पुरथे दाई। कइसे पुरही ते में? फोटोकॉपी करा करा के पहिनथन। अई, लुगरा तक फोटोकॉपी होथे वो? तय? कइसे कराथस वो? अइसे मुरकेट के अइसे ओइर दे, हाँ। सूट ले निकल जाथे। अतरे तो रोना ल पारो। तय? लुगरा असन ला फोटोकॉपी कराथे। कोन जनी कहूँ काला काला फोटोकॉपी करात होही ते ह। दिमाग चाही वो, दिमाग तहन सब बन जाथे। हाँ, हाँ। अब असल में काहे ते जलथस ना मोर बर। तोर बर का जलहूँ ते मेरे? मोला स्मार्ट हे कहिके जलथस ते ह। वाह रे खसवहीन गतर के। रंग रंग के नाव झन ले धोंधो। देखबे त बहिनी, यहाँ दे हाथ ला देखबे त अगरबत्ती, गोड़ ला देखबे त मोमबत्ती, अउ मुहूँ ल देखबे त खसट्टी। हमर सन बात करत बरबट्टी गतर ह। त रंग रंग के झन गोठिया रे गुरचट्टी नहीं तो। अई? हाँ, हाँ। काकर घर के गुड़ ला चोरा हन तेम रे? हाँ, गुड़ ला कथस ते हा, पउर साल ते हा मारी भाजी लेगे रे, एक ठन कटोरी ते चपक देस, आज ले नी दे। अतरे तो रोना ल पारो, वो पउर साल के बात ला धरे छे अभी तक। कइसे नी धरबो या? कइसे नी, अई? यह दे काय रे? काला कथस? यह दे काय, यह दे हे वो? एला कथस? त अउ काला कहूँ त? आज ले ऑपरेशन नी कराहत हे वो, यह उमर में हाथ धर के घूमत हे। काला कबे? हाँ। कराते हंव अइसे कहिके हम या ओखर पापा ला। हाँ, हाँ। ऑपरेशन कराते हंव अइसे कहिके। अई। माने नहीं ते हा। कइसे वो? आन दे, आन दे, आन दे, आन दे। वह क्रिकेट टीम बनाबो कथे दई। ओ, लाज नहीं लगे, क्रिकेट टीम बनाथे। रामायण मंडली खोलबो कथे। अई, अई। ए देख छोटे टूरा के दारी करा रहे हंव या। ऑपरेशन कराए रहे? त या। त एला का गूगल ले डाउनलोड करे हस का? ते रंग रंग के झन गोठिया, गूगल ले नहीं हे, फेसबुक ले आहे। अई त तुहे त कहिथस रे ता। अइसे बात करत हस तहूँ हा। हाँ। करा रहे हंव या छोटे टूरा के दारी। अई। कोन जनी वो डॉक्टर हा का धागा म सिलिस। हाँ। का खतहा धागा म सिलिस, का सरहा धागा म सिलिस। घर में आंव, एक बटकी बासी ल खांव, सिन्ना रोगहा भड़भड़ ले छोड़ दिस। अई, अई। उकुल बुकुल हो गेन दई। हाँ, हाँ। वह कमे लेगन, कमे जोरन, कमे लेगन, कमे जोरन, तइसे हो गे गो। होच के बहिनी। हमर गाँव कर पापा हा वह 108 ले फोन करिस। हाँ। वो अंते डहर रेंग दिस। ए दई। महतारी एक्सप्रेस ले फोन करिस। वो हे अंते डहर रेंग दिस। अई, अई। त का करबे, हमर 109 निकालेन। अबे का हरे 109 हा? गाड़ा बइला या। अई। हाँ। उही में जोर के लेगिस दई। हाँ, हाँ। अबे दे बने दमदम ले पेरा डोरी म सिलिस त बने हन वो। हाँ, बने हन वो करत हस। वहा दे भीतरी म धरे छे बने हंव करत हे। के जाने लोग लइका हा। मोला के हे। हाँ, तोरे ल कहत हंव। अभी सवा चार झन हे वो। तो लाज नहीं लगे रे? के दे सवा चार झन लोग लइका होवत होही। चार झन ह तारा सिरा हे, ए दवइया हे, तेखर कले नी होही का? हत रे, आज नहीं हे, वो गिनती चालू हो गे हे। अबे तो करही। अबे तो करही, कतके महीना हो अभी? अभी मोला तो 12 एक महीना होत होही, का कथंव मैं? हत रे, दतली गतर के, के दे 12 महीना ला लोग लइका ल कोख में धरत होही, अउ करहा सन गोठियाथस। भुला गे हंव का या? भुला गे होबे, तोर पेट के हिसाब से वो जादा जादा 7-8 महीना होत होही दई। हाँ, हाँ, भुला गे सोहिया। हाँ, हाँ, सोनोग्राफी करा लेबे तब पता चलही तोला। हाँ, हाँ। हाँ, हाँ। पता चल जाथे? हाँ, पता चल जाथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बाबू होही धरोहर कराहूँ या, महूँ रोगहा ला। अई। बने हे कथे वो हाँ, पिक्चर। बहिनी करा लेबे। हाँ, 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 हाँ। अउ बर बिहाव करे ते एको झन के? एक झन तो होहे बर बिहाव करे के लइक या। के दे हवो? बड़े टूरा हे। अई, अई, वो नानचुक रहिस ते बिहाव करे के लइक हो गे वो? वो रोगहा ह तोतरा हे। अई, कइसे वो? 3 साल हो गे, कैंसिल हो जाथे ते ह। अई, अई। काम के मनत ले झन गोठियाबे रे, झन गोठियाबे, कबे त मानबेच नहीं करे, गोठिया देथे। हाँ। मड़वा घर में भात ला खात रहे। हाँ, हाँ। वो डहन मुसवा निंगत देख डरिस। हाँ। मुठवा निंगत, मुठवा निंगत, मुठवा निंगत, मुठवा निंगत, मुठवा निंगत। हाँ, त रे तो रोना ल पारो, हाँ। बहू हो ये रही तेला नहीं जानन दई तोतरी ही कहिके। अई, वहू तोतरी रहिस हे। त या मुठवा ना, ठुठू, ए ठुठू, ए ठुठू, ए ठुठू। हाँ, तोर तोर जौहर होय, जइसने गिन तइसने आइन, वो काला गोठिया सब चोरो बोरो हो गे का? बोरा बोरो चोरो हो गे ते ह। हाँ, वो। त? अर करहा, अर करहा घटना घटे हे बहिनी, तोरो सन। ए, अउ सब बने बने या फगनी? काला बने बने कहिबे बहिनी? ओ हमर घर नानचुक बेंदरू के नाम लेके वो। हाँ, हाँ, हाँ। हमर घर दादू वो, बिलवा टूरा। हाँ, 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 हाँ। हाँ, ओकर नाम लेके हम कहूँ तिना सकन, ना जा सकन वो। अभी त हैप्पी बर्थडे, बर्थडे कह रहे हो का या? हाँ, हैप्पी बर्थडे, बर्थडे मनाए। जानी पाएन दई, जानी पाएन, क्षमा देबे। ए, बुलात रहे हों रे, मोबाइल में तक डाल दे रहे हों। हाँ, हाँ, हाँ। अई, भारी उतलंग हा। कइसे? अई, वह लॉकडाउन होइस ते बखत, हाँ, दुर्गा नम्मी में बहिनी। अई? मम्मी दुर्गा देखे ल जाबो, मम्मी दुर्गा देखे ल जाबो। इहाँ गली गली में पुलिस मन घूमत हे लउठी ल धर के। हाँ, हाँ। बोल, कहाँ दुर्गा देखाय लेगथे वो? लइका जात ला शौक लागथे वो। काला शौक लगही ते में? ओ, भुइयां में घोलन गे, मोला लेग दुर्गा देखाय ल कहिके। अई, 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 अई। हाँ, घर तीर में माड़े रहिस हे नानचुक दुर्गा। हाँ, हाँ, हाँ। मंच में? हाँ, मैं कहेंव, "चल रे," कहिके डर्रा असन निकले। हाँ, हाँ, नहीं आथे पुलिस मन कहिके। हाँ, हाँ, हाँ। चुपचाप लेग के बइठा रहों, ये दे इही मेर बइठे रह चुपचाप, देख दुर्गा माता ल कहिके। हाँ, हाँ, हाँ। तो अउ लइका मन आए रहे, पारा वाले मन ह। हाँ, हाँ। तो वो मन ह सब दुर्गा माता ल देखत रहे, तो हमर घर नानचुक बिलवा टूरा ह, हाँ, वो राक्षस ल देखत रहे मुट मुट। अई? हाँ, मोर दिमाग खराब हो गे। कइसे? कस रे ते दुर्गा देखे ला, दुर्गा ला देख, राक्षस ला काबर देखथस? हाँ, हाँ, हाँ। भड़क गे मोर ऊपर। अई? हाँ, वो हमर पापा असन दिखथे का ले देख ओला। ओहो। हाँ, वो अतेक अतलंग हा बहिनी, हम ओकर नाम ले कहूँ तिना सकन, जा सकन वो। ओ राक्षस ओकर पापा के शकल में होही या? त रे, ओकर पापा असन, हमर घर तो एकदम वो बॉडी बिल्डर सलमान खान असन हे वो। हाँ, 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 बने हे दई। हाँ, फुल बॉडी बिल्डर हे अइसे। अई, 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 हाँ, अई, अई। तब वो, का काम के वहू भारी मंद हा। कइसे? अउ करहा टुन टुन ले पी के आथे। अई, अई, अउ अई, करहा, अई। करहा शायरी बोलथे बहिनी। कइसे, कइसे? अई का कहिथे? दारू पियो, मंद पियो। हाँ, हाँ, हाँ। होटल में खुसरो। अई? हाड़ा गोड़ा ल चुचरो। हाँ, हाँ, हाँ। जादा दिमाग खराब होगे, डौकी लइका ल थुथरो कहिथे। ओहो, भारी हाना घलो जोड़थे का ओ? भारी हाना जोड़थे बहिनी। हाँ, हाँ, हाँ। तुंहरे घर बने वो नी पिए खाए ते ह। हमर घर नी पिए दई। हाँ, हाँ, हाँ। नहीं पिए, नहीं पिए, बने छोड़ दे। बने बपरा वो। पहली पिए, भारी टन टन ले पिए ते ह। अई? त या? कइसे छोड़िस त रे? वाह, एक कौहा, एक कौहा पिए दई, भारी मार खाय हंव या, तोला अइसने लगत होही। अई, नी दिखस ओ, मार खा हस ते थन ते ह। ये दे, दुए चार महीना होत हे, का कंदे हे आज ते ह। हाँ, हाँ, हाँ। भारी मारे दई, वह जिही काला पाए, तिही काला मारे, काला गोठियाबे, हपाट हपाट के मारे या, हमर चुंदी ह नी बाँचे ते ह, सफा झर गे ये दे। अई, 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 चिकन मुंडी कर डाले हे वो। भाई गे, वो ए दे नानचुन बचे हे वो, फगनी ये दे। ओला कइसे बचा दिस बहिनी? मारे त रहिस तिही ल धर परे वइसे। हाँ, हाँ। बाकी सब वो उखान गे वो। हाँ बहिनी, काला गोठियाबे वो, वसने छिए। अब छोड़ दे हे यार। कइसे छोड़िस वो? एकेच भाखा केहेंव गो। महूँ ल बता बहिनी। मैं केहेंव, "अई मैं सुंदर हूँ, मुझे नजर मत लगाना। हाँ। अई मैं सुंदर हूँ, मुझे नजर मत लगाना। हाँ। और मैं जिंदगी भर साथ दूंगी, मगर पी के मत आना," केहेंव। अई। सट ले छोड़ दिस। भाखा लग गे तोर वो। हाँ, हाँ, लगथे वो। हाँ बहिनी, लगथे वो। अब कस रे? हाँ, हाँ। अई वो ते गांव भर ला, दुनिया भर ला बुला बुला के वा लड्डू, सोहारी, बड़ा सबो ल खवावत हस। हाँ, हमला हाँ। नानचुक चिट्ठी तक नहीं लिखे हस। तभे होइच नहीं हे, त काला चिट्ठी देबो या? होही त अन देबो दई। एला नहीं कहत हों रे। त काला कथस? तुंहर घर तो अब्बड़ झन सगा रिहिस कहिथे वो। अई, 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 वा छोटकी के लुगरा धर के आ रिहिस तेला कथस का या? हाँ, उही ला त कहत हों। 50-60 झन सगा गो। हाँ। हाँ, वो आबे करिन त कुकरी खाबो समधिन, कुकरी खाबो कहे, जाना मानो ओखर ददा रांध के रख दे हे तइसे। हाँ, भूखर्रा खानदान के का? हाँ, हाँ, त कुकरी ह कहाँ पुरही? हाँ, हाँ। तेखर ले मैं केहेंव ओखर पापा ला, हाँ। एक ठन बोकरा ले आन, वो अइसे केहेंव। बने केहेस बपरा ला। 100 घई बोकरा लेइस। हाँ, हाँ। मैं केहेंव पीठ ला मारबे, वो पीठ ला केहेंव। हाँ। नरी ल चक ले काट दिस। अई? ओ रोगहा बोकरा बिन मुड़ी को उठ के वहाँ मन की डहन भाग गे। अई, अई, अई। सगा मन देखत हे, अब कही, तब खाबो, अब कही, तब खाबो, भाग गे त कहाँ हे? कहाँ लही का? त ये दे 40 रुपया के दाल ला लइस ओकर पापा ह। हाँ, हाँ। कनोजी मड़ाय। हाँ। कनोजी रोगहा गल गे रहय, फेर दाल ह नी गले या। अई। त अलहन तोर कारण धइया ता रे। भई गे, हमर घर के ओखर पापा बा टेंशन में आ गे। ओ, आज के बहिनी सगा मन बइठे हे। भारी टेंशन में गो। हाँ, हाँ। गाड़ा खूंटा निकाल के लेइस भागत भागत। हाँ। मैं केहेंव, "वो गाड़ा के टूट गे होही त ओमे लगाही," कहिके सोचेंव। हाँ, बदलही कहिके। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मोरे बर बदल गे दई। अस मरे मारिस, अस मरे मारिस। ओए, ओए। ले चुप रह या ठगिया। मैं का करे के, का करे डारे रे तेंव ददा ओ। ले चुप, चुप, चुप। हला ला ला पो। अई, यह का रोवई ए रे, हला ला ला पो। रेमटी नहीं तो मोरे दिन फेंका था सिरक के। का करबे वो सिरप ह रोगहा उही डहन फटका जाथे वो दे। हाँ, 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 बहिनी, ले गोठिया। हाँ, तइसन ताय दे, आज तो मरहूँच कही क्या? अई, अई। भागत, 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 भागत रेल के पटरी डहन चल देंव गो। टेंशन में आगे होबे तहूँ ह। ताया? हाँ, हाँ। बिहनिया के सुते, सुते सांझ होगे, फेर ट्रेन नहीं आइस। अई, सिग्नल नहीं मिलिस होही वो ट्रेन ला। जनी दई, आज तो मरना छे कहिके, भागत, भागत घर डहन आ गेंव दई। हाँ। पेरा डोरी धरेंव, पपीता रुख में चघ गेंव। अई? ओ रोगहा जड़ सुद्धा उलन गे। फांसी लगाहूं कहिके? ताया? तो रोना ल पारों, के दे पपीता रुख में फांसी लगावत होही। जेखर मरे के मरे ही बेशरम नहीं बाँचे। अई, हाँ बहिनी। त आज तो मरना छे कहिके, हाँ। तरिया डहन चल देंव गो, भागत, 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 भागत। अई। ओ डहन पिला कुकुर ल देखन नहीं पाएंव। हाँ। ओ 10-12 ठन अइसने बइठा रहय ओमन ह। अई। ओ मोर गोड़ में खुंदा गे। अई। ओ मरो जी और वहाँ। ये दे दई, एमे बाँचे निया। हम डर्रा गे रहेन रे, कहाँ के नान नान पिला कुकुर मन आ गे कहिके। भई गे, हाँ, हाँ। बाँच गेन दई, हमर बोड्डी ह बाँच गे, यानी 14 ठन सूजी म नहीं, सफा हे दे, डुबुल असन हो जाती ते। हाँ वो, हाँ, हाँ, हाँ। हाँसे खटिया रेंगा अई तोर करहा साले गोठियात हस, बोड्डी डुबुल असन होही कहिके, त हाँसहूँ नहीं त कइसे करहूँ रे? का बाँचही? हाँ, 14 ठोक लगाथे बहिनी, 14 ठोक। त? हाँ, हाँ, हाँ। तइसन ताय वो अलहन या। अलहन ए बहिनी, भारी दुख ला झेले हस वो। हाँ, हाँ। अई, अई हल सुने हस वो? कोन ला या? अई महादेव हिरवानी ला। कइसे हो गया? अई, अई, ओकर बारे में नहीं सुने हस ते? हम नहीं जानन दई। अई, अई, वो मन तो पिक्चर बनाथन कहिथे रे। अई, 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 का पिक्चर या? अई, माई लोगन के लफड़ा कहिथे। अई? हाँ। हाँ, हाँ, हाँ। मोला फोन करिस, "फगनी, हमर पिक्चर में आबे का वो, हीरोइन के दाई के रोल ल कर देतेस," कहिके। हाँ, दाईच के रोल ल कर सकथस या, बाई के ल कहाँ कर सकबे? हाँ, तो कहीं के रोल मिले, करत तो हन ना। दाई के ल करन, त बाई के ल करन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त उही किहिस पिक्चर में रोल करबे कहिके। आहूँ भइया, काबर नइ आहूँ कहिके। हाँ, हाँ। तो एक झन ललेश्वर कहिथे का वो? हाँ, हाँ, हाँ। ओकर ये टीम में अनाउंसमेंट के का कहिथे? हाँ, माइक ला धर के बोलथे वो। हाँ, हाँ, नइ जानन, रोगहा ल का कथे ते। हाँ, वो हेलो, हेलो कथे तेला कथे। हेलो, हेलो वाले। वो घेटरू बब के तेला कथस का? हाँ, वइसने याद हे, अइसे। देख के रबे, ओखर आदत बने नइ कथे। अई, अई, हाँ, हाँ। बने बात ला बतास बहिनी। त? उही आ रिहिस मोर इंटरव्यू ले बर। हाँ, हाँ, हाँ। का पूछे मोला? टूरी अउ टूरा म का अंतर हे? कहे ले देखो, घेटरू हा। मैं केहेंव ना वो दे, हाँ। भारी बारीक बारीक ले पूछथे का वो? हाँ। बिहाव नइ होय ओखर। अई? हाँ, हाँ। बने हे बपरा वो, बिहाव नइ होय ते। हाँ, हाँ। महूँ फट ले बता देंव। कइसे? टूरी अउ टूरा म का अंतर हे किहिस ना? अई? ओपन अउ क्लोज कहि देंव, जा। कइसे? अई? टूरा मन एती एती घूमत रहिथे, ओपन होगे। हाँ, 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 हाँ। माई लोगन मन घर में खुसरे रहिथन दाई, क्लोज होगेन केहेन। अई, बने सीखे रहे का या? हाँ, एके बार में वो मोला 80 नंबर दे दिस। अई, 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 अई। हाँ, अउ एक ठो का पूछे मोला, कौन सी मछली है जो तैरती नहीं है, कहे ले देख। त कते मछरी ह नइ तौरत होही, सबे तौरथे का रे? नइ तौरे ना। कइसे नइ तौरही? अई, नइ तौरे, नइ तौरे। सबे ह तौरथे रे, फेल हो जाबे अइसने में। अई, भूंजी मछरी कहाँ तौरही रे? हाँ, तेरे तोर जौहर होय। हाँ, पास हो गेन हम। फेल हो गे। पास हो गेन, पास हो गेन। ए दे तो वो परिहार साल के महूँ ल फोन करे या। अई। पिक्चर में जाना हे अइसे कहिके। कोन हा वो? त ये दे, एसो, वो गुरुजी नहीं हे बालोद वाले? हाँ, हाँ। कौशल गुरुजी हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। देख के रहे कर, वो एकदम मंदहा हे कहिथे। नहीं दाई। सुने हों दई मैं ह। ते फदित्ता मत कर बपरा के, मोला बने मानथे वो ह। अई, अई, ले बहिनी। ओकर हमार तो जमथे। हाँ, मोर जमथे तेकर बर तोर बिगड़त रहिसे। तबे त हमला ऑफर करे बपरा ह। हाँ, हाँ, ले, ले, हाँ। त ये दे, अइस या त मैं घर में नइ रहेंव, नहाए खोरे चल दे रहेंव। हाँ, हाँ। त हमार घर नाते टूरा रहे राय। हाँ। ओला बता के चल दे, तो डोकरी दाई ल बता देबे रे, पिक्चर में ऑफर आहे, अइसे कि। हाँ, हाँ, हाँ। त टूरा ल पूछेंव मैं, हाँ। का पिक्चर हे बेटा, अइसे कहिके। नाती टूरा ला? नाती टूरा ला। हाँ, हाँ। त वो टूरा कहे, हाँ। हाँ, झन डोकरी पोंक देबे कहे दई। अई? कइसे यार करहा को, ओसन नइ होही वो। त? वो मजाक करिस होही तो नाती टूरा हा। कइसे? अई हे होही, अभी नवा पिक्चर आए हे, जेम तोला रोल मिले रहितिस। हाँ, झन पगली फंस जबे हरे वो। ओसने होही का या? हाँ। वो डोकरी दाई के मजाक कर दिस होही। मजाक कर दिस, हाँ। त करहा पोंक देबे कहे दई। अई, अई। अब रंग रंग के पूछे या। हाँ, हाँ। मोला पूछे, सरल सरल पूछिस मोला एक घांव। अई, कइसे वो? मोला पूछिस, दुनिया में सबसे शांत जगह कहाँ हे? अइसे किहिस। अई। फट ले बता देंव, लेटरिन खोली कहिके। तुरंत पास। अई? का या? हाँ। अब वो पूछिस या एक ठन एकदम सरल वाले। काय पूछिस त बता न रे। अई नाव बता अइसे कि जे पानी में रथे अइसे किहिस। अई काला काला बता, महूँ ल बता। फट ले बता देंव ते ह। ले। मछरी। एक। मछरी के दाई। दो। ओखर पापा। अई। ओखर भाई। अब ओखर फूफू दीदी के बिहाव नइ होय, त उहू घर में रथे केहेंव। मछरी खानदान ला बतावत हवे ह। तुरंत पास, पहिली रिजल्ट ल बना के ला डरिस मोर बर। अई, अई, काबर होशियार हे कहि क्या? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बने, बने, बने। देख ले या, ए दे काय करबे, हम त मुसवा के नाम ले घलो लस खा जथन गो। मुसवा? त या? त तोला का चाबे ल दौड़ाही मुसवा त मेरे? चाबे ल कथस ते हा, ए दे, बिहनिया बहारबे त लेड़ीच लेड़ी, सांझ कुन बहारबे त लेड़ीच लेड़ी, ताय। अई। कस या? हाँ। तुंहर गाँव बने सन टेलर नइ हे? ते कइसे करबे टेलर ला? ए रोगहा मन बर नान नान चड्डी सिलवातेंव कथों। तो लाज नइ लगे? आदमी मन बर कपड़ा लत्ता नइ सिलावत हे, मुसवा बर चड्डी लेवत हे, सिलावत हवे। सबो करे लगही रे, काला गोठियाबे, यहाँ देखत हस, कपड़ा लत्ता नइ बाचत हे। सबो कुतर देथे का? सबो कुतर दे हे, हाँ। नान नान ओकर बर मास्क घलो बनवाहूँ कथों। अई, अई, बने, बने, बने। हाँ, बीमारी ल घलो बाँचही रोगहा। हाँ, हाँ, हाँ। अइसे त। अई, हमर घर छोटकी के वो। हाँ, हाँ, हाँ। एको झन लोग लइका नइ आत रिहिस बहिनी। अई, अई, अई। अई, 2 साल पहिली पताल भैरवी में जाके दू ठक नरियर ला चघाए रहेन। हाँ, हाँ। लोग लइका दे देबे माता रानी कहिके। अई। ये दे साल भर में अभी सुग्घर असन गुड्डू होइस वो। ते तिही ल कथस। हाँ, हाँ। इहिचे, इही गाँव में या, हमर छोटे ननद के या। तोरनकटा में? तोरनकटा में। हाँ, हाँ। लोग लइका नइ रिहिस हमर छोटे ननद के। अई। ये दे 12 बजे गेन शीतला में एक ठन नरियर ल चघाएन, ल चघाएन, ल चघाएन, ल चघाएन, ल चघाएन। सांझ ले लइका आगे। अई। के दे सांझ ले लइका होही ते मेरे? जेकर दिन ह पूरे रही त नइ होही। ओए हाँ बहिनी, ओसने वो। हाँ, हाँ। तेकर ले त रोगहा हे गोड़ ह वो। कइसे होगे? खसू होगे का हे? अरे, ये पानी गे रहेंव बोरिंग में। ये रोगहा, यहाँ दे मोर गोड़ ह सब चिखलाच में खुसर गे, यहाँ दे। हाँ, यहाँ सब मट्टी में लटक गे बहिनी, चिखला। देख के नहीं रेंगते या? यहाँ दे, ये दे। छी, आजकल के मट्टी में खुशबू तक नहीं रहे बहिनी, यहाँ दे। छी। हत रे तोर खटिया रेंगा, हाँ। ये सुंघत हस ते मट्टी नो हे, टट्टी हे। अई? त कहाँ ले खुशबू आही? चल नहाबो खोरबो। चल।